शिवाय मङ्गलं शाङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलं गुरुवराय मङ्गलं गुरुकृपाय मङ्गलं राजराममङ्गलं रामकृष्णमङ्गलम् अय्यप्पा मङ्गलं मणिकण्ठा मङ्गलं शबरीशा मङ्गलं सहस्राय मङ्गलं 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 नित्यजया मङ्गलं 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 नित्यशुभा मङ्गलम् आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं समर्पयामि। अम्मा परमेश्वरी जननी जगदीश्वरी श्री दुर्गा भवानी गौरी नमोस्तुते मुగురమ్మల మూలమైన పెద్దమ్మవు నీవే భువనాలను పాలించే అమ్మవు నీవే కదా అమ్మా పరమేశ్వరి జననీ జగదీశ్వరి శ్రీ దుర్గా భవానీ గౌరీ నమోస్తుతే। ఓం శ్రీమాత్రే నమః।